Sepia di colore rosa contrassegnata dal simbolo di figura. Se spenta durante la marcia, चलने के दौरान अगर जड़ी लाइट रेड वो बंद हो इंडिका बताया दी che la pressione ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਹੈ dall'olio तेल ਦਾ lubrificazione यानी कि मोबिल ऑयल ਦਾ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਹੈ dal motor irregular है यानी कि रेगुलेट है बिल्कुल अगर रेगुलेट होवे तो नहीं बड़ा लगे जब कोई खराबी होवे दी कोई अनोमाली होने दे फिर बत्ती बाल पवे दी दस्से दी वाजे करे दी कोई मसला तेल दा चेक कर लो अपना यानी कि अटेंशन दे दी तुहानू अगर तो असं बत्ती बड़ी है तो गड्डी चला रहे हैं असं ख्याल नहीं कर रहे ऐन मुमकिन है कि साडी गड्डी की जी क्रीं की टुट जाएगी ऐन मुमकिन है यानी कि गड्डी का इंजन खत्म हो जाएगा समझ लो फिर तुम इंजन सारा कढ़ के बाहर छड्डना ते नवा पाना है इंज समझ लो ok una sepia del colore rosso contrassegnata dal simbolo in figura se accesa durante la marcia चलने दौरान grano indica insufficiente pressione dall'olio ना काफी प्रेशर है तेल दा दी लुब्रिकेशन दल मोटर बिल्कुल फिर अगर ना हो तो फिर ये मोटर इरेगुलर है रेगुलेट है una sepia di colore rosso contrassegnata dal simbolo in figura se accesa durante la marcia अगर रेड बत्ती जेडी दसी गई है फिगूरे दे विच अगर ये ऑन हो जाए चलने के दौरान अगर ये ऑन हो जाए ये जी बत्ती है तेल वाली दसते ने पे की दसे इंडिका बताए दी अरेस्टारे subito il motore गड्डी नू जल्दी subito रोक दे पर evitare gravi danni बचन वास्ते बड़े नुकसान तो बिल्कुल फेरो अगर असी नहीं करते तो ग्रावी दानी हो सकता है गड्डी नू ना रोकीए ते अच्छा इत्थे उन्होंने दूजे कोई कलर है जालो आंबरा नो फाल्स होगा जालो आंबरा कलर नहीं होता रेड ही होता है अच्छा una sepia di colore rosa contrassegnata dal simbolo in figura accesa durante la marcia अगर बत्ती रेड जी बल्ब की चलने के दौरान जी फिगूरे च असीं दसने हैं इंडिका बताया दी una temperatura troppo bassa dall'olio di lubrificante del motore no टेंपरेचर bassa नहीं दसना यानी कि इन्हें कोई लैवल नहीं दसना होंदा इत्थे लैवल की गल हो रही है ना इस क्विज दे विच कि टेंपरेचर त्रोपो बस है भाई टेंपरेचर जिहड़ा ना वो बड़ा हाई लो हो गया नो फाल्स टेंपरेचर किहड़ी चीज दसदी है लिक्विड दी रेफ्रिजरेंट तो जिहड़ा पीछे पढ़िया सी वो टेंपरेचर दसदी है इन्हें दसना मैं गल होगी ठीक है ना कि टेंपरेचर ना कि गड्डी दे इंजन दा जिहड़ा वे ना मोबिल है जिहड़ा ओदा टेंपरेचर ही नहीं दसना है इस बत्ती ने नो फाल्स टेंपरेचर नहीं दसदी या कोई याद रखो ये बड़ा डिफिकल्ट क्विज है बहुत ज्यादा जिहड़े ना वो इनू की करन दे वो इसनू वेरो कर देने लेकिन वेरो नहीं टेंपरेचर वाला लफ्ज जिहड़ा है ये इन्हां क्विजां विच नहीं इस्तेमाल होंदा इस बत्ती दे रिलेटेड क्विजां च una sepia di colore rossa contrassegnata dal simbolo in Africa se accesa durante la marcia अगर चलने के दौरान रेड बत्ती ऑन हो जाए जी फिगूरे च असीं दसनी है इंडिका बताया दी कि मोटर कंज्यूमा ट्रोपो ओलियो जेड़ा इंजन है वो खर्च पे करता बहुत ज्यादा वा तेल नो फाल्सो अगर बाल जाए तो सिर्फ एक चीज जाहिर करता है कि जेड़ा प्रेशर इधर ओलियो है ना वो घट है और रेगुलर नहीं है ठीक है बस दूजिया जिन्नियां चीज़ां दसना सी उन्होंने फाल्सो करांगे una sepia di colore rosso contrassegnata dal simbolo in figura se accesa durante la marcia चलने के दौरान अगर एक बत्ती जेडी फिगूरे च दसी है रेड बत्ती अगर बाल पे इंडिका बताया दी किलो ओलियो जेड़ा तेल है दी लुब्रिफिकांट दल मोटर यानी कि जेड़ा मोबिल है इंजन दा लुब्रिफिकाzione dal cambio di velocità सॉरी मोटर दा नहीं cambio di velocità è troppo denso के समझे कि ट्रोपो डेंस है यानी कि बड़ा सख्त है या यानी कि बड़ा मोटा है इस तरह का नहीं बनता अच्छा काम्बियो दी वेलोचिता दा कोई तलक नहीं है देना काम्बियो दी ओलियो जेड़ा मोटर है ना कि काम्बियो दी वेलोचिता की समझो फिर असली फाल्स हो यानी कि स्पीड दा तेल जेड़ा इथे की ना काम्बियो दी वेलोचिता नो काम्बियो दी वेलोचिता दा कोई लुब्रिफिकांट दल काम्बियो दी वेलोचिता ये तो तलक कोई स्पीड का कोई दस देने पे चेंज जेड़ा तेल है वल्ला आलम है की सिस्टम फाल्सो करो उन्होंने सिपिया दी colore rosa bla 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 marcia indica दसे दी कि bisogna cambiare चेंज करो olio di lubrificazione del motore ये भी क्विज जेड़ा बहुत ज्यादा स्टूडेंट जेड़े ना ओ वेरो करदे ने दिन च रख लो इस क्विज नूं असा ये बत्ती बाल जाए तो ये भी नहीं दसदी है कि अपना चेंज तेल करते indica कि bisogna जरूरत है मोदी एक cambiare करना olio da lubrificazione del motore चेंज करन दा तेल दा ते दसदा ही नहीं है
ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਘਟਣਾ ਤੇਲ ਦਾ ਤੈਨੂੰ ਦੱਸਣਾ। ओके, ਇਹ ਬੱਤੀ ਕਹਿੰਦੇ ਅਸਾਂ पढ़ी सी कि अगर कोई मसला ब्रेक विच बन जाता तो फिर ये बत्ती गल पैंदी। ठीक है, ओके ओके। पोस्ट दी कलर है 232 का कलर रेड है। अगर कोई भी मसला बनता है ब्रेकिंग सिस्टम में पस्तीली है या जिहड़ियां मैं गल्लां दसियां हां सारियां लैसन दे विच, अगर उन्हां कोई मसला बनता है तो ये बत्ती ऑन हो जाती है। ये बत्ती ऑन उदों होंदी है जदों मसला कोई बने ब्रेकिंग सिस्टम दे विच, जिन्ना इम्पियान तो फ्रेनान ते ना उहदे विच अगर कोई सिस्टम किसी थां ते कोई मसला बनेगा तो बत्ती ऑन हो जाती है। Il simbolo raffigurato contrassenato alla sepia di funzionamento difettoso di una parte dell'impianto frenante, यानी कि एक किसी भी एक हिस्से दे विच ब्रेकिंग सिस्टम दे विच एक डिफेक्ट डिफेक्टूज होवे। ठीक है जी, ये बत्ती ऑन हो जी बिल्कुल वेरा। Ok, una sepia di colore rossa contrassegnata dal simbolo di figura se accesa durante la marcia grano deve più segnalare una eccessiva usura delle guarnizioni degli alimenti frenanti। बिल्कुल वेरो, अगर चलने के दौरान ऑन हो जाए बत्ती पिù segnalare शो कर सकती है, दस सकती है una eccessiva ज्यादा usura कसना delle guarnizioni ਜਿਹੜੀਆਂ ਸੀਲਾਂ ਨੇ एलिमेंटी frenanti ब्रेकिंग सिस्टम ਦੀਆਂ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਕਸੀਆਂ ਨੇ ਜਾਂ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਕਸ ਗਈਆਂ ਨੇ ਜਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕਸ ਰਹੀਆਂ ਨੇ। ठीक है, उन्हें eccessiva usura है यानी कि ज्यादा ही कस रही ने, यानी कि ज्यादा कस गई ने। ठीक है, बिल्कुल फिर जारी गल ग्रंसियां और सीलां कस जाणदियां तो कोई डिफेक्ट ही है ना ब्रेकिंग सिस्टम ते की फिर ओदा कोई फिर चलने के दौरान se accesa durante la marcia più segnalare lo scarso livello di idraulico dei freni। बिल्कुल फिर ਜਿਹੜਾ तेल ਹੁੰਦਾ ना अगर वो भी घट जाए तो भी बत्ती बल जाती है। तेल विच की करदा ਹੁੰਦਾ है ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ब्रेक सिस्टम है ना वो तेल ਦੇ ਉੱਤੇ ਚੱਲਦਾ ਹੁੰਦਾ है। ਜੇ ਵਿੱਚ तेल घट जाए तो ਪ੍ਰੈਸ਼ਰ घट जाना, ਪ੍ਰੈਸ਼ਰ घटना तो ब्रेक 'ਚ मसला बनना ਤੇ ਕੀ ਹੋਵੇਗਾ ਫਿਰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਲਿਕੁਇਡ ਹਾਈਡ੍ਰੋਲਿਕ ਹੋਵੇ ਨਾ ਇੱਕ ਖਾਸ ਕਿਸਮ ਦਾ ਲਿਕੁਇਡ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਜਿਹੜਾ ब्रेक असी पोली जी दबाइए तो थले पता बड़ी सख्त ब्रेक लगती है, यानी कि प्रैशर ब्रेक जी लिक्विड इस्तेमाल करते हैं। अगर ये घट हो जाए एक तेल आ रही होंगे। ठीक है, सिर्फ लिक्विड इस तरह होंगे कि अगर दबाइए घुटिए तो घटींदा नहीं। ठीक है, यानी कि इस तरह रहिंदा कि जिस तरह अपना छोड़ो लम्बियां बसां इन्हां चीज़ां दा बस। ठीक है, अगर लेवल ली हाइड्रोलिक फ्रेनो घटिया ना तो बत्ती बाल फिर बिल्कुल। Una sepia di colore rossa contrassegnata dal simbolo in figura se accesa durante la marcia। अगर बत्ती बलदी है जिहड़ी असां बत्ती दे 10 फिगure विच दसनिया रेड कलर दी ते की होवे कंपोर्टा di prevedere rapidamente comporta यानी कि ये तुहानूं दसदा prevedere तुसीं वेखो rapidamente जल्दी नाल una manutenzione एक सेटिंग ओदी riparazione या रिपेयर करो dall'impianto frenante जेहड़ा ब्रेकिंग सिस्टम है ओदी जल्दी नाल तुसीं एक ओदा मुआयना कराओ, ओनूं रिपेयर कराओ, ओदे कोई मसला होए है अगर ये बल जांदी है। Una sepia di colore rossa contrassegnata dal simbolo in figura se accesa durante la marcia segnala che la central linea elettronica è fuori di uso। central linea elettronica यानी कि जी सेंट्रल लाइन है ना इलेक्ट्रॉनिक वो फौरी यूज हो गई, यानी कि वो सही नहीं है, वो फौरी यूज हो गया, नो फाल्स हो गया, वो मतलब नहीं है। इस तरह थलड़े क्विज ने करो इन्होंने खुद। ओके, चेंतूरा की सिक्योरिटी असा पढ़िया सी सीपिया की रेड अगर ना पाया है सेफ्टी बेल्ट पे या ड्राइवर या किसी और ने ये बत्ती बाल पैंदी है। Il simbolo raffigurato posto su una seppia di colore rosso che accesa durante la marcia indica il conducente o il passeggero non hanno indossato le cinture di sicurezza। ड्राइवर या किसी सवारी जी गड्डी च कोई बंदा पाया है अगर बत्ती ऑन हो जाए तो उन्होंने किसी एक ने बेल्ट नहीं पाया। बिल्कुल फिर सारी गल ना पाया हो फिर बत्ती ऑन हो जाती है। La sepia rossa contraddistingue il simbolo in figura se accesa durante la marcia e in genere abbinata ad un segnale acustico di funzione। बिल्कुल वेरो दो बारी बीप बीप होंदी है गड्डी दे विच, एक जदों असीं इंडीकेटर लाइए तो तां बीप बीप होंदी है, यानी कि तां अलार्म लांदी गड्डी अंदरली साइड ते मठा मठा बलदा ते जे अगर चिंतूरा ना पाया होवे रेड बत्ती तो बलनी पैनी है, नाल एक होर टिक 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 गड्डी दे विच होंदा रहिंदा। बिल्कुल वेरो इहदा ये मैंने segnalazione acustico in funzione एक अलार्म है वो भी नाल बलन लग पैंदा, वो भी नाल चलन लग पैंदा। बिल्कुल वेरो ओके।
Ok, la sepia rossa contraddestinata dal simbolo in figura può essere disattivata। ਜਿਹੜੀ ਰੈੱਡ ਬੱਤੀ ਅਸੀਂ ਉਸ ਨੂੰ ਸਿੰਬਲ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਉਸ ਨੂੰ ਡਿਸਐਕਟੀਵੇਟ ਕਰ ਉਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। con apposito comando ਇੱਕ ਖਾਸ ਬਟਨ ਹੈ posto sul cruscotto ਯਾਨੀ ਕਿ ਜਿਹੜਾ ਡੈਸ਼ਬੋਰਡ ਹੈ ਗੱਡੀ ਦਾ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬਟਨ ਲੱਗਿਆ ਹੁੰਦਾ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਅਗਰ ਉਹਦੇ ਜ਼ਰੀਏ ਅਸੀਂ ਡਿਸਐਕਟੀਵੇਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਜਿਹੜੀ ਬੱਤੀ ਚਿੱਤੂਰੇ ਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਰੈੱਡ ਨੋ ਫਾਲਸੋ ਅਸੀਂ ਡਿਸਐਕਟੀਵੇਟ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਡਿਸਐਕਟੀਵੇਟ ਅਸੀਂ ਇਹ ਬੱਤੀ ਉਦੋਂ ਹੀ ਹੁੰਦੀ ਜਦੋਂ ਅਸੀਂ safety belt ਪਹਿਨ ਲਾਂਗੇ। Il simbolo raffigurato è posto su una sepia colore giallo, no falso red, giallo niente. Il simbolo raffigurato è posto sul pulsante che permette di regolare le modalità di azione del pretenzionatore delle cinture di sicurezza, यानी कि pretenzionatore ਜਿਹੜੀ ਪਹਿਲੇ ਅਗਾਹੀ ਦਿੰਦੇ ਨੇ delle cinture di sicurezza safety belt ਨੂੰ no falso ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ pulsante ਕੋਈ ਬਟਨ ਨਹੀਂ ਲੱਗਿਆ ਹੁੰਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਇੱਥੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ posto sul pulsante che permette di regolare ਕਿ ਤੁਸੀਂ ਰੈਗੂਲੇਟ ਕਰ ਲਓ le modalità di azione ਜਿਸ ਯਾਨੀ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜੀ ਬੱਤੀ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਹੱਥ ਨਾਲ ਕੰਟਰੋਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਚਾਹੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਰੱਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਕੋਈ ਬੈਲਟ ਪਾਵੇ ਨਾ ਪਾਵੇ ਬੁੱਝੀ ਰਵੇ, ਚਾਹੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਰੱਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਬੈਲਟ ਕੋਈ ਪਾਏ ਜਾਂ ਨਾ ਪਾਏ ਇਹ ਬਲਦੀ ਰਵੇ। ਸਹੀ ਹੈ, ਨੋ ਫਾਲਸੋ ਅਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਆਪਣੇ ਹੱਥ ਨਾਲ ਕੰਟਰੋਲ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਇਹਦਾ ਮੋਡਲਿਟਾ ਦੀ ਆਸੀਅਨ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਆਟੋਮੈਟਿਕ ਅਗਰ ਬੈਲਟ ਨਹੀਂ ਪਾਣਾ ਤੈਨੂੰ ਬਾਹਰ ਪੈਣਾ ਜੋ ਗੱਡੀ ਤੁਸੀਂ ਬਹਿਣਾ। ਓਕੇ, ਸਿਪੀਆ ਕਲਰ ਦੀ ਰੋਸ ਹੈ ਜਿੰਨੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਜਿੰਨੀਆਂ ਬੱਤੀਆਂ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਰੈੱਡ ਨੇ ਨਾ ਕੀ ਆਂਦੇ ਨੇ ਇਹਨੂੰ ਰੈੱਡ ਬੱਤੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਨੇ ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਕੁਇਜ਼ ਵਿੱਚ ਵੇਖਦੇ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੈ, la sepia accensione segnalazione luminosa di pericolo di colore rossa ਬਿਲਕੁਲ ਅਸੀਂ ਅਗਰ ਜਿਹੜੇ ਚਾਰ ਇਸ਼ਾਰੇ ਸੰਭਾਲਣੇ ਹੁੰਦੇ ਨੇ segnalazione luminosa di pericolo ਵਾਲੇ ਉਹਦਾ ਦੀ ਬੱਤੀ ਕਿਹੜੀ ਹੈ ਰੈੱਡ ਕਲਰ ਦੀ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਵੇਰੋ। temperatura del liquido di raffreddamento ਅਸਾਂ ਕੀ ਪੜਿਆ ਉਹਦਾ ਅਸਾਂ ਬੱਤੀ ਪੜੀਏ ਰੈੱਡ ਬਿਲਕੁਲ ਉਹ ਵੀ ਰੈੱਡ ਹੈ। la pressione olio ਉਹਦੀ ਬੱਤੀ ਕਿਹੜੀ ਪੜੀ ਅਸਾਂ ਕਲਰ ਰੋਸੋ ਵੇਰੋ। le cinture di sicurezza di colore ਕੀ ਉਹਦਾ ਰੋਸੋ ਬਿਲਕੁਲ ਵੇਰੋ। le sepie freno a mano di colore rosso ਬਿਲਕੁਲ ਵੇਰੋ। ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਉਹ ਬੱਤੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਰੈੱਡ ਕਲਰ ਦੀਆਂ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਪੰਜ ਨੇ ਯਾਦ ਕਰ ਲਓ। la sepia di accensione degli indicatori di direzione di colore rosso no falso indicatori di direzione ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਬੱਤੀਆਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਰੰਗ ਕਿਹੜਾ ਵੇ verde। la sepia accensione luci anabbrianti di colore rosso no falso ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਬਜ਼ verde ਬਿਲਕੁਲ verde ਸਬਜ਼ ਨਾ ਕਿ ਰੈੱਡ। ਹਾਂਜੀ, ਇੱਥੇ ਲੁਚੀਆ ਅਬਲਿਆਂਤੀ ਦੀ ਕਲਰ ਰੋਸੋ ਨੋ ਫਾਲਸੋ ਬਲੂ ਸਿਰਫ ਇੱਕ ਹੀ ਕਿਹੜੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅਬਲਿਆਂਤੀ ਲਾਈਟ ਹੈ। ਫਿੰਡੇਨੇਵੀਆ ਦੀ ਕਲਰ ਰੋਸੋ ਨੋ ਫਾਲਸੋ ਫਿੰਡੇਨੇਵੀਆ ਦੀ ਕਲਰ ਦਾ ਫਾਲਸੋ ਨਹੀਂ ਰੈੱਡ ਨਹੀਂ ਹੈ। ਫਿੰਡੇਨੇਵੀਆ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਅਗਰ ਫਰੰਟ ਬਣੇ ਤੇ ਵਰਦੇ ਪਿਛਲੀ ਬਣੇ ਤੇ ਯੈਲੋ। la sepia del dispositivo di sbrinare o disappannare il parabrezza ਦੀ ਕਲਰ ਰੋਸੋ ਨੋ ਫਾਲਸੋ ਯੈਲੋ। ਜਿਹੜੀ ਬਰਫ਼ ਹਟਾਉਣ ਵਾਲੀ ਬੱਤੀ ਨਹੀਂ ਸਕਰੀਨ ਉੱਤੇ ਤੇ ਜਾਂ ਧੁੰਦ ਹਟਾਉਣ ਵਾਲੀ ਉਹਦੀ ਕੀ ਯੈਲੋ। ਓਕੇ ਜੀ, ਸਾਡੇ ਕੁਇਜ਼ ਖਤਮ ਹੋ ਗਏ ਨੇ ਚੈਪਟਰ ਨੰਬਰ 18 ਦੇ ਮੈਂ ਤਕਰੀਬਨ ਸਾਰੇ ਹੀ ਕਰ ਦਿੱਤੇ ਨੇ। ਫਿਰ ਵੀ ਅਗਰ ਕੋਈ ਰਹਿ ਗਿਆ ਵਿੱਚ ਕੋਈ ਇੱਕ ਦੋ ਜਿਵੇਂ ਛੱਡਿਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਖੁਦ ਕਰੋ ਟਰਾਈ ਕਰੋ, ਮੁਸ਼ਕਿਲ ਨਹੀਂ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਸਿੰਪਲ ਆਸਾਨ ਹੈ। ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਮਿਲਨੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਚੈਪਟਰ ਨੰਬਰ 19 ਦੇ ਵਿੱਚ। ਸਾਡੇ ਚੈਪਟਰ ਤਕਰੀਬਨ ਮੁੱਕ ਚਲੇ ਨੇ, ਬਹੁਤ ਸ਼ਾਰਟਕਟ ਰਹਿ ਗਏ ਨੇ ਪਿੱਛੇ ਕੁਇਜ਼ ਥੋੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ 100 120 ਕੁਇਜ਼ ਰਹਿ ਗਏ ਨੇ ਪਿੱਛੇ। ਇੱਕ ਚੈਪਟਰ ਹੈ ਪਿੱਛੇ ਜਿਹਦੇ ਕੋਈ 200 ਕੁਇਜ਼ ਨੇ, ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਨੇ ਟੈਂਪਰੇਰੀ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਕੁਇਜ਼ ਨੇ ਟੈਂਪਰੇਰੀ ਪਿੱਛੇ ਵੀ ਸਾਰੇ ਟੈਂਪਰੇਰੀ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ, ਸਿਰਫ ਬੋਨਸ ਕੁਇਜ਼ ਆ ਗਏ ਨੇ ਸਾਰੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਛੀ ਤਰ੍ਹਾਂ ਯਾਦ ਕਰੋ ਬੇਟੋ ਤਾਂ ਕਿ ਇਮਤਿਹਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਾ ਬਣੇ। ਤੇ ਵੀਡੀਓ ਲਾਸਟ ਤੱਕ ਆਉਂ ਦੱਸਾਂ ਕਿ ਮੇਰੀ ਰਿਕੁਐਸਟ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਵੀ ਅਗਰ ਆਪਣਾ ਆਨਲਾਈਨ ਪਾਸਪੋਰਟ ਘਰ ਬੈਠੇ ਆ ਵਕਤ ਬਚਾ ਕੇ ਆਪਣੀ ਫੀਸਾਂ ਬਚਾ ਕੇ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਕਰੋ। ਸ਼ਨਾਖਤੀ ਕਾਰਡ ਤੁਸੀਂ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਆਨਲਾਈਨ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। FRC ਕੋਈ ਵੀ ਤੁਸੀਂ ਜ਼ਮਾਨ ਦਾ ਕਾਫਲਾ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਦੇ ਉੱਤੇ ਨਵੇਂ ਆਏ ਹੋ ਪਹਿਲੀ ਦਫਾ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਲਾਜ਼ਮੀ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ। ਅਗਰ ਵੀਡੀਓ ਪਸੰਦ ਆਈ ਹੈ ਤਾਂ ਆਪ ਦੋਸਤਾਂ ਤੱਕ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ। ਤਬ ਤੱਕ ਵਾਸਤੇ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿਓ, ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਲੈਸਨ ਨੈਕਸਟ ਚੈਪਟਰ ਵਿੱਚ। ਅੱਲਾਹ ਹਾਫਿਜ਼, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह।